नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सीजी संतोषी डिशेस एंड व्लॉग्स में आप सबके स्वागत है। तो संगवारी हो, आज मैं बनात हूँ चना भाजी और भांटा साग। तो एकर बर मैं ह एक ठन भांटा ले हूँ। तो भांटा ला हमला पतला पतला आकार में हमला काट लेना है। देखो, ए तरीका से पतला पतला आकार में हमला भांटा ला काट लेना है। वैसे तो एला दाल के संग में या फिर ऐसे ही बना सकता हो संगवारी हो, पर आज मैं भांटा के संग में बनात हूँ। और आप मन कैसे बनात हो, कमेंट में जरूर बताहू। तो एकरा भांटा ला हमला काट लेना है। तो भांटा ह कटा गे हवे। अब हमला पानी में एला अच्छा से धो लेना है। तो एकरा मैं पानी में धो लेत हूँ। और एकर बाद में संगवारी भाजी ला मैं पहले से तोड़ के रख ले रही हूँ, काबर कि मैं बहुत टाइम लगथे तोड़े में, ओकर वजह से एला ना पहले खाली टाइम में एला तोड़ के रख ले रही हूँ पहले से। अब एकरा अच्छा से थोड़ा से ज़्यादा पानी में हमला धो लेना है भाजी ला, काबर कंकड़ वगैरह रहथे ना, वो अच्छा से धुले नहीं, कम पानी में धोबे तो बहुत, मतलब थोड़ा से ज़्यादा पानी में अच्छा से एला धो लेना है। धोए के बाद में संगवारी एकर कढ़ाई चढ़ा दे हूँ, तेल भी डाल दे हूँ और एकरा में एक चम्मच तिली डाल देत हूँ। तो तिली ला बढ़िया से चटकन देबो। तो देखो चटक गे हवे। अब एमे डाल दे हूँ मैं हरा मिर्ची। अब एकरा अपन मनपसंद फोरन डाल सकत हो संगवारी हो, जैसे भी लहसुन वगैरह है, प्याज वगैरह अगर डालना चाहत हो तो। और मिर्ची भी अच्छा से भुन गे हे, देख सकत हो आप मन ह। तो अब डाल देथन एमे भाजी ला। तो एकर भाजी ला धो के रखे रहे ना, ओला एमे डाल देथन। और डाले के बाद में एला अच्छा से एला भून लेबो। तो अच्छे से मिक्स करके एला भून लेना है और गैस के आंच ला हमला कम में कर लेना है। देखो, थोड़ा से भुंजाही ना, ओकर बाद में भांटा ला डाल देबो। तो देखा, थोड़ा थोड़ा भुंजा गे हे भाजी ह, तो मैं भांटा ला डाल दे हूँ। अब दोनों ला, भाजी और भांटा ला एक साथ हमला भूनना है। और गैस के आंच ला हमला कमे में ही रखना है, कम ही आंच में हमला बनाना है, ज़्यादा करबो तो भाजी ह पकी नहीं। अब ढक्कन लगा दे हूँ मैं ह। तो देखो, ढक्कन ला निकाल ले हूँ, ओकर बाद देखो, थोड़ा थोड़ा पानी छोड़ना शुरू हो गे हे और भाजी के कलर भी चेंज हो गे हे, देख सकत हो आप मन ह। तो देखो, भाजी ह बढ़िया से भुंजा गे हवे, भांटा भी भुंजा गे हे। अब एमे डाल दे हूँ मैं ह दो ठन टमाटर जो काट के रखे रहे हूँ ओला। एकर बाद में थोड़ा से हल्दी पाउडर डाल देता हूँ। एला आप डालना चाहो तो डाल सकते हो या फिर नहीं डालना चाहते हो तो नहीं भी डाल सकते हो आप मन ह। और साथ में नमक डाल दे हूँ। अब एला ढक के छोड़ दे रहे हूँ मैं ह। वो देखो, थोड़ा थोड़ा एमे टमाटर भी गले के शुरू हो गे हे और पानी छोड़ना भी शुरू हो गे हे। तो नमक डाले से ना थोड़ा सा वो पानी छोड़थे। तो देखो, अब एला अच्छा से हमला चम्मच चला के भून लेना है, टमाटर ला अच्छा से गला लेना है। तो देखो संगवारी, हमर भाजी बिल्कुल बन के तैयार हो गे हे, बहुत ही टेस्टी लगथे। तो ये देखो, एला आप मन ह रोटी, चावल जैसे भी खाना होय खा सकत हो। वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक सब्सक्राइब जरूर करिहा। धन्यवाद संगवारी हो।